वासी लालीबाई नरसिंग चव्हाण। हा बा। फुपीन जायन आज 12 महिना वेगे। हा। तो भगवान के, भगवान, वो आत्मा तार कन आय होच, वोन तू आची जागा दीस। हा बा। वोर पुरता अन्नदान, कीर्तन आणि सेवा भाया आपणेन लगागो भजन। हा। कोनी काई? हा बा। जो ये जीवने मा आय होच वोन एक दन जाणू छ। जाणू छ। संत केला गे रे यो ना। काई? नाशिवंत देह जाणार सकळ। ऐसी कतो काळ सावधान। कोनी काई? हा बा। ई जे जन्मेन आय छ वोन एक दन जाणू छ। हा। कोनी काई? या आयुष्यान एक दन काळ खावाळो छ। खायवाळो। कोनी काई? हा बा। करतानी वो जीवात्मा आज जातानी बेटो छ। हा। आज 12 महिना वेगे। हा बा। कोनी काई? हा। आज 12 महिना पूर्वी केला गे, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। शेवटेर दन मिठो वे जाणू। हा। कोनी काई? हा बा। तेरवीर दन बी ऊच केलागे। के। आज बी ऊच केलागे। हा बा। जेदनी फुपी चलेगी। जेदन बी के। वोर प्रेत घरेम पडी। हा बा। जना बी केलागे की डोकरी चलेगी। चलेगी। वोर प्रेतेन आपण बाळन आवगे। जनाई केलागे चलेगी। जना बी केलागे चलेगी। हा। आणि आज बी केरेचा आपण डोकरी चलेगी। चलेगी। कोनी काई? हा। करतानी केच रवी, हा, वो भगवानेन प्रार्थना करेर छ। हा। हे भगवान, है प्रार्थना गुरुदेव से, स्वर्ग सम संसार हो, नाती उचितम बने, परमार्थमय व्यवहार हो। ना हमरे अपने लिए, हमको सबसे गरज है। गुरुदेव ये आशीष दो, जो सोचने का गोपाल कृष्ण भगवान की, जगतगुरु सेवालाल महाराज की जय। परम पूज्य लक्ष्मण बापू की जय। ज्वार सिंह भगवान की जय। सेवा भाया शिवेरो अवतार, जग जमी लगी ओरे लार। सेवा भाया, सेवा भाया शिवेरो अवतार, जग जमी लगे ओरे लार। ए सेवा भाया शिवेरो अवतार, जग जमी लगी ओरे लार। सेवा भाया, सेवा भाया शिवेरो अवतार। ए जग जमी लागे ओरे लार। Hello, hello. जगतगुरु सेवा भायान वंदन करन। हा। चालू कार्यक्रमेन सुरुवात करा। हाव। कोनी काई? हा। एक जर सेवा भाया आवाळो न र। हाव, काई। आजी वजावाळे न रा आपण। हा, हा। खालेवाळे रा। हाव। खाले पिले सारी जेर घर शोधावाळे रा। हा। करतानी सेवा भाया आपणेन एक नांद लगान चलेगो। लगायो। करतानी वो गोरमाटीरे जगतगुरु सेवा भायान वंदन करेर छ। हा। सेवा भाया शिवेरो अवतार, जग जमी उरे उरे लार। सेवा भाया, सेवा भाया शिवेरो अवतार, हे जग जमी लागे ओरे लार। ए भमियारी मुंडी तोड़ो, जुरीरी तो लाज जोडो। ए भमियारी मुंडी तोड़ो, जुरीरी तो लाज जोडो। जग जमीर मळी रे तोन साथ। ए जग जमी लागी ओरे लार। सेवा भाया, सेवा भाया शिवेरो अवतार। ए जग जमी लागे ओरे लार। कला कीदो। हा। जे मातरो तो। हा बा। कोनी काई? हा। वो अंगाडीच विचार कीदो, जे मातरो तो केलागो। हा बा। वोन मारे मुंडांग नवायु केलागो सेवा भाया। नवायु। बादशाह। हा। पण सेवा भाया काई सोपा मनक्या रे काई? कोनी। कोनी नवो रे वो? कोनी। नवो काई? आहा। जुरी राजा कई देश परदेश जारो तो। हाव। ना सागरेर माई नाव डगमग डोले लगी। हाव। अन सेवा भायान हाक मारो। मारो। कोनी काई? हा। अरे सेवा भाया, ओर जहाज लोटो रे। लोटो। तमार हमार भी जहाज लोटच। लोटच। लोटच नी ऊ। हा। हा, वतराज कोनी। हा। पारी छोरीन वेतडू मारो। हे वोन बापू जीवतो करो। वा, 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 हा। हे पारी छोरीन वेतडू मारो। चाल, चाल। हे वोन बापू जीवतो कीदो। हा, हा। ओरी लाज रकाडो सेवालाल, जगदंबी लागी ओरे लाल सेवा भाया, सेवा भाया, सेवा भाया, शिवेरो अवतार। जगदंबी लागी ओरे लाल। ए, पारी छोरीन वेतडू मारो। ए, हे। वा, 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 वा। हे सेवा भाया जीवतो करो। वा भाई। हे भोंडे बनेरी वात ओळखो। चाल, चाल। इक्यो जन ऊ होटो लायो। वा, वा, वा। हानु कर संत सेवालाल। जगदंबी लागी ओरे लाल सेवा भाया, सेवा भाया शिवेरो अवतार। ए जगदंबी लागे ओरे लाल। आओ। करतानी ये भजने माई हरिभक्त परायण पंडित महाराज, हा। ये समुद 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा। तो केर छे प्यारे भाइयो। हा। एक पारी छोरीन वेतडू मरो। मरो। कोनी काई? हा। सेवा भाया वोन सौभाग्यवती भव के दिनो। क्यो? के दिनो? क्यो? पकड़ लीदी जागे परस। हा। वोन कतीतरी कनेक्शन लगायो सेवा भाया। लगायो। देवीन के लागी, याडी मार जीभ कोकीम चलेगी के लागो। हा। ई मोट आपत मारे प आवगी। येन मिटा। अब येन तू काईतरी करन टाळ, काईतरी करन टाळे। संत वेन चलेगे। गे। संताची संगती मनोमार्ग गती. आकळाई श्रीपंते येणे पंते. कोनी काई? हा। वो काम करन चलेगो रे सेवा भाया। किदो। कोनी काई? हा। कई लोक कटाळे वोन। हा ब। कई लोक हराये वोन। हराये। कोनी काई? हा। करतानी ऊ जगतगुरु सेवा भायान वंदन करतानी चालू कार्यान सुरुवात करेर छ। हा। कोनी काई? हा ब। करतानी आपणे इथं आये हुए हरिभक्त परायण। हा। अनिल महाराज। हा। हळदाकर। हा। आणि म बोलेवाळो अमरसिंग महाराज, तमार तो ओळखीरो छु, तम मन ओळखो छो, तमारो जन्मभूमी मार छ। हा। तो करन मन साथ देवाळ हरिभक्त परायण जगन महाराज। हा ब। वसोज आपणो ढोलकी सम्राट जीवन। जीवन महाराज। येनुरो हली मुक्काम तिसगाव टांडा। ये मन साथ दच प्यारे भाइयो, करतानी ओ जगतगुरु सेवा भायान केर छ। हा बा। सेवा भाया शिवेरो अवतार। जय। सेवा भाया, सेवा भाया शिवेरो अवतार। हे जगदंबे लागे। ये गोर माटी तोन हकार। ये आज गरज बापू तार। वा बे, वा बे। तारे गोर चले जायवा। सेवा भाया, सेवा भाया, शिवेरो अवतार। आहा। ए जगदंबे लागे ओरे ला। ये गोर माटी लाज बचाई। ए हाय। ये सेवा भायान लाण जलाई। वा रे वा। ये गोर माटी लाज बचाई। वा वा। ये सेवा भायान लाण जलाई। ए। तारे गोरू रकडी याडी लाज। ए जगदंबे लागी ओरे ला सेवा भाया, सेवा भाया, शिवेरो अवतार। वा भाई वा। ए जगदंबे लागे ओरे ला। आओ। एक बंजारा समाजेर माई। हा। संत सेवा भायाज आयो। आयो। उ जगजंबी लान दिनी। हा बा। अरे गणपतीन आपण वंदन कराचा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ। हा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। सर्वदा। अष्टविनायक देवन साधु संत। के? सेवा भाया कमी छ काई? छे। सात देवीर मेलेरो। हा बा। एक धर्मणी याडीरो। उ अष्टविनायक। उ काई कमी छ काई? छे। करतानी वो जगत गुरु सेवाभायान वंदन करेर बादे। हा। चालू कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। हा। वसोज हमारो यूट्यूब आळो। हा। हरिभक्त परायण लहू महाराज यूट्यूब चॅनल। हा। तो प्यारे भाइयो, उ भी एक महान कविकार छ। छ। पण यूट्यूब लगा मेलो छ। हा। तो हमारो देखेवाळेन भी एक प्रयत्न छ हमार। हा। कि लहू महाराज यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो। करो। शेअर करो। हा। बेल आयकनेर बटन दबाओ। दबाओ। कहा केर छ प्यारे भाइयो? हा। अरे तमच कोनी, हमच कोनी। हा बा। अरे इतिहासेम घडेवाळी वात रच। हा। कोनी काई? हा बा। लार डोकरी डोकरा करगे सन, आज काई छ जी, जमानो कुणसो छ आज? कुणसो? विज्ञानेर जमानो छ। हा। दिवस कालचा आज माळला, प्रभा उद्याची झाली रे. हा. विज्ञानाच्या युगाले चला स्वागता सामोरे. हा। आज ऊ जमानो छ। हा बा। कोनी काई? छ। करतानी केर छ प्यारे भाइयो, ई जीवन एक बार आय छ। हा। बार बार मळेनी। मळेनी। 1,84,000 योनी कोटी फरेर बादेर माई। एक वणाच। एक वणा मळोस। हा। एक वणा मळोस। मळो। आपण केदा छा नी, डोकरी घर छोडन चलेगी रे। हा। जना आपण जन्मेन आवछा, आपणे आंग कोईतरी घर बांधन बेटा रकाड मेलोस। हा वो। रकाड मेलो छ नी? रकाडो। तार दादा जन्मेन आयो जना ओर बाप बणायो नी? बणायो। काका जन्मेन आये रंग ओर तार दादा घर बणान मेलो नी? बणायो। पछ तारेसु जन्म, तू जन्मेन आयस करन तार डोकरा तारेसु घर बणायो। पछ तार छोरा आयसु तू घर बणायो। अन आपण सहज केदा छा आत्मा चलेगो। चलेगो। ई घर छोड दिनो। छोडो। ई घर आत्मा छोडन हा, चलेगो। चलेगो। हा। पण आंग सुद्धा आपणेसु घर तयार करन ग्यो। हा। जायेर आंग घर तयार कीधो। कीधो। आपण केनी ई देह बळगो। बळगो। ई तो बळेज वाळोस। हा। पण ई देह जायेर आंग आत्मा आंगाडी विचार कीधो। कीधो। अरे म जायूं के लागो, भुंगळो कस काय रियूं, उगडो कस काय रियूं? हा। वोरेसु सुद्धा घर बणायो। बणायो। कोनी काई? हा। सोबत जावच काईतरी सोबत ले जावच प्यारे भाइयो। हा बा। अरे आगले जन्मेरी पाच वाट छ। पाच। कोनी जगन माऊली? हो। आगले जन्मेन जायेन पाच वाट छ, पाच। वा, वा, वा। आणि वो पाच वाटेशिवाय मनक्या कती जायनी। आपण केदने गरुड पुराणेनुसार 16 पुरी लंगन डोकरी चलेगी, 16 वाट वताळे। वोर माई तीन वाट वताळे। हा। आज डोकरी यमपुरी बेटी छ, चार वाट छ। छ। मनक्या कुणसोई जन्मेन आव। हा बा। पाच वाट छ, जायेशिवाय कती जायनी। पाच वाटेशिवाय कती जायनी। जाणू लागो तोला परदेस, देश छोड परदेस। तू चालो चालो परदेस, देश छोड परदेस। ए, तोने जाणो लागो रे परदेस, देश छोड परदेस। तोने जाणो लागो रे देश, देश छोड परदेस। तोन जाणू लागो रे परदेस रे। देश छोड चालो। ई देश छोड परदेस। हा। हम वासी उस देश के, जहाँ परब्रह्म का खेल, दिया जले आगम का, बिन बाती बिन तेल कबीरा। हे बिन बाती बिन तेल। ई कबीरदास के लागो। क्यो? ई वात कुण क्यो? कबीरदास। हम वासी उस देश के। हा। जहाँ परब्रह्म का खेल। हा बा। दिया जले आगम का। हा। बिन वाती बिन तेल। बिन तेल। ई कबीरदास के लागो। हा। पण एवढी गरुड पुराण के लागो। काय? तोन जाणो लागो परदेस रो। ए देश छोड परदेस रे। तोन जाणो लागो परदेस। देश छोड परदेस रे। ए माया जाळेम जलमेन रे आयो। वा रे, वा रे, वा रे। ओरे माई जर भुलायो। वा बे, वा बे। जसो खोटो नारळ गंधायो रे। के। छोरा वेगो, छोरा वेगो करन लोक नंगारा ठोकते ते आंगाडी। हा। नंगारा बंद वेगो, हा बा। डपडा वजाते ते। डपडा। अन लोक 1.25 हात धरती बडगी। बडगी। पण ई जन जलमेन आयो। हा बा। जनज मायाम गुतागो। गुतागो। जसो नारळ खोटो रच, सडन वोन फेका जावछ। हा। ना आपणेन धेर वाटो आपण जलम लेलदे ना आपण जग देख लिदे। हा। पण मायाम गुता मेले छा आपण। हा बा। अन माया माई गुतार बादेम जसो नारळ फोडाछा अन देवेन के खोटो निकळो तो आपण देवे मुंडा काही फेके आवछा। हा। जसो फेको फाको नारळ छी। फेको फाको। कोनी? हा। करताणी तोन जाणू लागो परदेस रे। देश छोड़ परदेस। देश छोड़ परदेस। हा। चलेगी फुफी। चलेगी। 12 महिना वेगे। हा बा। तमार देश छोडन दुसरे देशेम जान बेटीस। बेटीच। दुसरे देशेम जान बेटीच। बेटीस। हा। आब वोन बेटीच के दिने। हा बा। चलेगी के दिने। हा। हनु चली काई? कोनी। हनु निकळी काई रोड पकडन वळलेरी ना? आहा। कुकरन गी ऊ? अब वोन बी जायेन मार्ग र नी। र। वर आंग बी काही काटा भाटा र। हा बा। काही जंगल झाडी र। र। वोन पार करेन वोन 12 महिना लागे। 12 महिना। अन 12 महिना लागेर बादेम आपण वर वर्ष सरदा किदे। हा। कोनी काई? हा बा। पछी माया माई गुता ह्यो नारळ छ, एक दन संसारेम जर्जर वे मेले छा प्यारे भाईयो। हा। अन येर माईती भार निकळेन साधु संत दिनेच संदेश। वा, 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 वा। राम नामेरी रट लेले छ। ए भाई। पछ सागरेम पार लंगेस रे। देश छोड़ परदेस रे। तोन जाणो लागो परदेस रे। देश छोड़ परदेस रे। श्याम रावण दूर जवान। ए, वा, वा, वा। 21 रुपया दिलो रे बहुमान। अरे भाई। वर नाम गावो भजन। देश छोड़ परदेस रे। तोन जाणो लागो परदेस रे। देश छोड़ परदेस रे। ए साधु संत दिने रे संदेशा। बोल, बोल, बोल। राम नामेरी रट लेले छा। वा, वा, वा। पछ सागरेम तरजे रे। देश छोड़ परदेस रे। तोन जाणो लागो परदेस रे। देश छोड़ परदेस रे। आओ, साधु संत संदेश दिने आपणेन। दिने। लख लखन मेलगे रे। हव। व्यास मुनि सरीको 18 पुराण लखन चलेगो। लखगो। छो शास्त्र लखन चलेगो व्यास मुनि सरीको। हा। काई काई भजन्या कच, काई लबाड बोल रे। हव। अरे वो लखन चलेगे। गे। आपण कालेन जलम ले मेले छा, कालेन आपण एक एक भजन लखरे छा। हव। एक भजन लख लिदे का आपण कविकार बणगे काई? कोनी। अरे वो लकड़ा रे, ये लोईरी साई कोनी पुरी वोनू ना। कोनी काई? हव। कहा केर छ प्यारे भाईयो? कहा? अरे गणपतीर दात खुडागो रे लखतू लखतू रवि। खुडागो। लखतू लखतू दात खुडागो रो। हा। गणपतीरो। हव। करताणी ये भजने बदल लिमचंद श्रीचंद राठोड भ्या सामुती 21 रुपया, धन्यवाद। करताणी केर साधु संत संदेश दिने। दिने। काई संदेश दिने वो? हा। कि भगवानेरो नाम। नाम। भगवानेरो नाम सर्वश्रेष्ठ। हा। कि साधु संत आपणेन के लागे, तमने तरन जर जायेर छ, भवसागरे नंदी जर लंगेर छ, हव। एक भगवानेर नाम छ। नाम छ। अन वो नामेती तम तरन पर चल जावाळे। हा। हा। अरे नामच जर लेऊ करिया, हव। तो काम कोनी हेवाळो, काम कोनी हे वाळो। करताणी आपण संसारी छा, नाम बी लेणू छ अन काम बी करणू छ। हा। हा। हव। नाम बी लेणू छ, काम बी करणू। करन चलेगी फुफी, आज 12 महिना वेगे। चलेगी। चलेगी। हा। कर पछू गी छ कू? हा। हानूज वडन चलेगी काई? कोनी। तोन जाणो लागो परदेस रे। देश छोड़ परदेस रे। जाणो लागो परदेस रे। देश छोड़ परदेस रे। ए आत्मा जलमेन देख रे आयो। वेला माई दन र बितायो। जू बीत जू लंगन जा रे। देश छोड़ आणि आकाश बसराज राठोड येर समती 21 रुपया। हा। वसेज हमारे कैलाश नरसिंग राठोड चव्हाण। हेलो। फुफीरो हलको छोरा। हा। एर समुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा। तो प्यारे भाइयों, मारो टाइम वेगो, तो तम आचे तराती सांभळ्यो। हा बा। हरिभक्त परायण अनिल महाराज हळदेकर। हा। इति वो महाराजेर तिसरी चक्कर छ आपणे तांडेम। हा बा। करताणी तम आचे तराती ओनो कार्यक्रम सांभळ्यो, करताणी केर छ। हा। झूठी काया। वा वा। झूठी माया, झूठो छ संसार। ए झूठो छ संसार। मठीरो पुतळा। वा, वा। मठीम मलिया फेर नजर कोनी आवे। ए झूठो छ संसार। सोने सरीकी काया तारी अगनीम बळ जाय रे। ए झूठो छ संसार, भजन भयारो नाम। आओ। करताणी या भजनेबद्दल अमेदीबाई रुमदेव राठोड।